अनुपमा दीदी तार आवे के भावना संगे ना ना बोल मुंशी जी है और देखी उ ठीक बा सब बा हमारा भी हमरो भी लिस्ट बा ई पिए है कि नीम पर चढ़ल करई अच्छा तमरी चाहिए का करी और का कही हम होने कहीं काहे होने कही अच्छा हमारे पर कहीं कि नीम पर चढ़ल करैली तमरी चाहिए का करी छोड़ी हम रउरा के नहीं छोड़ी माँ कह दी आ गोलू के दीदिया भइली छिनार इनकर पानी का करी दीदिया नीम पर चढ़ल करत 77 कह 75 के बोलावे चलो अनुपमा वो अतना खातिर धन्यवाद ताली बजा दी जम गई बहुत अच्छा और कोई समाज में होके फर्स्ट टाइम इतना सुंदर कहाँ भई आई रौरो तनी मनी आई अरे ही तो मान ली कि स्टूडेंट है रौरा हेडमास्टर है आई रहो अब लड़ी देखी जज साहब गाड़ी आ जाए गार्ड साहब आगे बढ़े कुछो रौरा गई माफ बा हमारा के कुछ कहीं वो डायरेक्ट गाड़ी दी चल रघु यही घरवा के बानी हाँ हम यही घर के बानी गरिया बाकी नाम के आगे जाते बोलो सब पाना में निशाना बनावल बा बाकी अच्छा लाइन हासिल का काल हो गई पढ़ल नहीं का ना ना पाठवा एकवा फेल है अंग्रेजी हमारा से सीखाई लौकुश शर्मा जी उमा शर्मा जी समर शर्मा जी सुधीर कुमार जी लौकत दिखे रहुआ दूर से कहां लेता नहीं सामने से नजदीकी उम्र में रहुआ नहीं खेलो कर लौकुश शर्मा जी उमा शर्मा जी समर शर्मा जी सुधीर कुमार जी संतोष कुमार जी शैलेश कुमार जी इनकर सूते राकेश जी चंद्रभूषण राय जी एगो गबड़ा तनी बस सूते से नजदीकी खत्म बता हार गोलू जी हाँ चल केकर नाम से शुरुआत करी रहुआ नाम से अब चाचा जी से पूछ ली केकर नाम से शुरुआत करी बताइए कहाँ है वो एक बैठल बनी बीच में अच्छा क्या लगते हैं भैया आपके अच्छा एकदम खखार के भैया कि बड़ की थारे सरहिया कि बड़ की थारे सरहिया आ छोट की मशीन हो जमीन छोड़ के उड़ा दिया जमीन छोड़ के उड़ा दिया अब देखो ओकर नाम आता ना बड़बा चरण भूषण हम बैठा दी हो जमीन छोड़ के हम रौरा से बानी हम बानी अरे लगत कि लाज शरम लगत कि लाज शरम पी गइलू घर के ओढ़निया गइलू ओढ़ के तो कहाँ गइलू छोड़ के ओढ़निया गइलू ओढ़ के तो कहाँ गइलू छोड़ के देखिए अब की बात कहनी है तो अब रहुआ सुनी हम होने से बानी नो ठीक है लहली है बॉडीगार्ड अनुपमा दीदी तार आवे के भावना संगे ना ना बोल
मुंशी जी है अरे देखी उ ठीक बा सब बा हमारा भी हमरो भी लिस्ट बा ई पिए है कि नीम पर चढ़ल करई अच्छा तमरी चाई का करी और का कही हम होने कहीं काहे होने कही अच्छा हमारे पर कहीं कि नीम पर चढ़ल करैली तमरी चाई का करी छोड़ी हम रउरा के नहीं छोड़ी मत कह दी कहीं आ गोलू के दीदिया भइली छिनार इनकर पानी का करी दीदिया नीम पर चढ़ल करैली तमरी चाई का करी दीदिया दीदिया और सुनी कि नीम पर चढ़ल करैली तमरी चाई का करी हमारा के याद करवाओ भैया आहई गोलुआ भइल छिनार इनकर माई का करी माई इरा भाई हैं इनकर माई इनकर माई हैं गौरौरी माई चली कि निम्मी पर चढ़ल करली मरी जाई का करी निम्मी पर चढ़ल करली मरी खतरनाक। जाई का करी डेंजर उमा जी के हो हाँ भैया उमा करके ना चले गए जो यहाँ है उनका ही नाम संतोष जी वो भी चले गए राकेश जी सब चले गए आ चरण भूषण के दीदिया भैली खेला उनकर माई एहे माँ खइबू न पियाबू मोटइबू कैसे एहे माँ खइबू न पियाबू मोटइबू कैसे अपना राजा जी के सेज पर लोटइबू कैसे अपना बालना के सेज पर लोटइबू कैसे गोलू जी जब ये कहानी हाँ आगे बढ़ा आगे बढ़ा मत कहीं ना आगे बढ़ा सिखाओ तरू तो हमरो के सिखाई बाड़ा छिहत्तर छिहत्तरियन पमारेला और सुनी बाड़ा छिहत्तर छिहत्तरियन पमारेला रोज रोज नया नया लाई की बदलेला हाँ सिखाओ बोली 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 रहुआ का बोल बात नहीं मानत बाड़ू हल चलिया जीत के अरे राम जी दी हले बाड़े जवनिया सईत के कहा हो साड़ू एहे माजी खइबू न पियबू मोटइबू कैसे ए बबुआ ए गोलू खइबा न पियबा मोटइबा कैसे आसी आहौसी वानिया के पेट पलटइबा कैसे चल अरे तोर धनवा मोर धन